कतका गर्मी लग गे। बहुत बेरा हो गे। ले, चल भाई, अब कांटा ला सबो सकेल डले हन, काली जुवार आबो ना। छी! हाँ? छी, ओदे कुकुर लेड़ा। अरे पगली, कुकुर हाग दे, अरे उही त खातू होही रे, तभी तो अच्छा उपजही धान ह। हाँ, चल जी, थक गे ना, चल, चलबो घर डहन, चलबो, चल। छी, उही जग खड़ा होके मार लकड़ी मन ला छांटत हे। ले चल भाई, चल नहा धो लेबो। ए, चल जी, ए दे हो गे, काली कांटा वांटा लेस देबो, ताने एक जुवार ट्रैक्टर ल बुला के यहू ला पूरा बुआई कर देबो। देख, मोर जगह ल मत छुआबे ना, मैं बता देत हूँ। आगे मुते जग खड़ा हो काम करत रही। वाह रे छुआछूत निपोरी, चल नहा ले। वाह रे भारत नारी, तरसा डारे मोर चोला रे, वाह रे भारत नारी। ओहो, एकदम थकासी लग गे वो खेत खार। अरे, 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 आ जाओ बेटा, आ जाओ बेटा, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ओहो, आ जाओ, आ जाओ बेटा, आ जाओ, आ जाओ, आ जाओ बेटा, आ जाओ। अब भात वात खाए रहो बेटा, आ जा बेटी, भात खा रहे बेटा, भात खा रहे, भात खा रहे, भात संग, अउ ते खा रहे बेटा, कहूँ खाना खाए रहे ना, रुक जा बेटा, मैं पसीना पसीना हो गया हूँ। चलो तोर माँ घर डहन गे, ले जाओ, ले जाओ मैं। ओहो। ए, सुन तो बाई, सुन तो बाऊ। हाँ, काय? गला एकदम सुखा गे हे। एक लोटा पिए बर पानी ला तो। एक लोटा पिए बर पानी लाओ? हाँ, ला ना जी, एकदम गला सुखा गे हे। त सुन ना। आय। मैं एक ठो बात कहत हँव, मानबे? अरे, काय बात हे? बता ना, बता ना भाई, तहूँ, हाँ। त मानबे का, बता पहले। अरे, अरे, काय कहीं बातचीत होही त ते बता ना पगली। माने के लायक रही त जरूर मानहूँ, काबर नहीं मानहूँ? अउ तोर बात ला कइसे मैं नहीं मानहूँ? काबर मियाँ बीबी के बात ला एक दूसरा मानिक माना नहीं होबो, त इसने घर दुआर कइसे चलही? बता ना भाई, बता ना। मोर बर पहले एक लोटा ते थोड़ा पानी ला देते हो। अच्छा, पहले ते वादा कर, मानबे कि नहीं? अरे पगली, ते वादा किथस? ले वादा हे। अरे ते मोर अतना प्यारी बाई हस, ते वादा वाले किथस? मैं तो किबे ना, मैं जहर खाए बर किबे ना, त जहर खा लूँ रे पगली। आयो रे बाप। जहर नहीं खाना हे। हाँ। पक्का वादा करे हस ना? हाँ। मानबे ना? अरे ते किबे त, माँ कसम, ते किबे त अभी फांसी में चढ़ जा किबे ना, तो नाम लेके फांसी में चढ़े बर राजी हँव रे। अच्छा ठीक हे, हाँ। मैं तोर बर पानी लावत हँव, ठीक हे? हाँ, हाँ। ले बैठ। हाँ, ले चल। जल्दी से ला भाई पानी। गला ह सुखा गे हे। ये सुन ना। दे ना, दे ना, दे ना। मैं ते वादा करेस ना, ते मैं ह पक्का मानहूँ। ले ते बोल तो सही। रह ले, रह, हाँ। मैं ह ये कहत रहेंव, मोर बर नथली लेते कहत रहेंव जी। काय किथस? काय किथस ओ? ते कइसे बकबका गे? का के नथली कहत रहे, का नथली सुनत रहे, का नथली किथस? सोन के नथली। का? सोन के नथली। अरे कस रे निपोर के, ते सोन के नथली किथस? आय, अभी धान पान मन ह उपज के अतिक जजड़ हो हे, आय, अभी 4 महीना टाइम हे, अभी घर में पैसा कौड़ी नहीं हे, खातू कचरा सब खेते में लगा दे हँव, अउ ते सोन के नथली लेके किथस रे? देख, मैं बता देत हँव, वादा करे हस ना? करे हस ना वादा? हाँ, वादा करे हँव। फांसी में लटक सकथस, जहर खा सकथस, पर एक ठन नथली नहीं ले सकथस। कुछ दिन धान पान के एकर मिंजाई कुटाई होत ले थोड़ा टाइम हे ना पगली। मैं ओतका दिन ले नहीं अगोरे सकँव। हाँ? ओतका दिन ले नहीं अगोरे सकँव मैं। मोला चाहिए तो चाहिए सोन के नथली। अहू में ए महीना के अंतर अंतर। ए महीना के अंतर अंतर सोना के नथली? हाँ। ओ सुकरिया मन ला देखे हस? केतका कन गहना पहिने, सोन के नथली, गर भर, गोड़ के पायल। अउ राम प्यारी ल देखे हस? कतका कन सोन चांदी पहिने हे, अउ तोला एक ठन नथली कहत हँव ना, तेनो तोला ना बहुत बड़े पहाड़ हो गे हे। अरे, धान पान ल होन दे ना भाई, धान पान ल होन दे ना भाई। अतिक ते लउहा मत ले न भाई, जिद मत कर न, मैं लेहूँ। 4 महीना बाद रुक जा, 4 महीना रुक जा, तब मैं ले दूँ। मैं 4 महीना जब नहीं रुकों कहत हँव ना, त नहीं रुकों 4 महीना मैं। मोला ए महीना के अंदर अंदर ही मोला चाहिए नथली। अब ते जान कैसे करबे, का करबे तेला। अभी जब वादा करे हस ते मैं बता देत हँव, ते जैसे कहिबे तैसे करहूँ। ले भाई चल ठीक, देखत हँव, वादा कर डरे हँव लेकिन कोशिश करत हँव। हाँ, हाँ, चल ठीक हे, ले घर बुता। लेबे ना? ले चल ठीक हे ना। अब मुकरबे मत, मैं बता देत हँव। ये घर ला तो छोड़ के ना मैं भाग जाहूँ। अरे, नहीं, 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 वादा कर डरे हँव, एला तो निभाए लगही, महूँ कुछ सोचे समझे के टाइम दे दे ना कर, मैं चल यही महीना में ले दूँ, जा घर ठीक हे ना? हाँ, ये साले प्यास लगत रहिस हे, वो पानी नहीं पियात हे। अब वादा तो कर डरे हँव, अब मोर बाई बर नहीं तो घर ले निकल जाहूँ कहिथे, सब पैसा ल खेत खार में डाल डरे हँव, अब मैं कैसे करूँ भगवान? चल रे दादा, सोचे समझे के तो मैं टाइम मांग डरे हँव, है ना? अब एक मुश्त पैसा ल इकट्ठा नहीं कर सकूँ सोना के नथली ले बर। हाँ, बूंद बूंद में तो घड़ा ह भरथे, एक मुश्त में तो घड़ा नहीं भरे। त सबसे पहिली एक ठन अरतन बर्तन ला घरे के शुरू कर देथों ना। 100-200 तो होही, चल तो घरे में घुसन दे, एक ठन बर्तन ला लेगन दे। अरे चुप, तोर बर खउवा लाहूँ ना रे, खउवा लाहूँ, आय? आय, मत बताबे, आय? हाँ। चल रे दादा, आय, ये ल बेचहूँ, अब वो टूरा बर तक 10-20 रुपया कहीं खाऊ खजानी लूँ, नहीं त अपन मम्मी ल बतला दूँ कहिथे। चल तो जान दे दे सियान दाई का। का बूता चलत दाई? ये दे चाउर निमरई। चाउर निमरई चलत हे। सुन ना दाई, मोर यहाँ लइका के छोटे गुड्डू के तबीयत ह बहुत जोर से खराब हे। त एदे ला रख ले दाई, सस्ता में दे दूँ। डॉक्टर करा लेगहूँ दाई, मोर लइका ला। कतका में देबे? एला सबो ला तीनों ठन ला ना मैं 500 में दे दूँ दाई, 500 में दे दूँ। नहीं ला, 200 में आए तो। इतना में? एक आध कन बढ़ा दे ना दाई। ये अजीब दाम के मांगे भैया, पैसो कौड़ी नहीं मोला। ले चल भाई, ये रख ले, ये ले, 200 में रख ले दाई। दे पैसा ल देते दाई। हाँ, ले ला ले, पैसा ला ले दाई। दे दाई, दे। अले, अही म भरे हँव पैसा, 50 रुपया एक्स्ट्रा दे हँव तोला। हाँ, हाँ। अउ ले आबे बर्तन। हाँ, हाँ, ठीक हे दाई, ले जात हँव दाई। चल रे दादा। संझा ह हो गे, रंधा पसाहा, अउ दूनों गंजी, अउ मोर करहइया ह दिखबे नइ करत हे। काखर मुर्दा खटिया निकल गे हे। आयो रे माँ। अब घर म लइके लइका मन रथे। ए रे, कहाँ हवय बर्तन मन? बेचे ला दिसे। आयो रे माँ। तो पापा बेचे लेगे? देखत हस, करम ला छाड़ दिसे हा, आय? सोन के नकली लाय बर कहे, तेखर बर जांगर ह नइ हे, आय? अउ घर के भांड़ी बर्तन मोर दहेज के लेगे धर के, आय? एखरे बरे? आ ले ले तब बतात हँव ला। कैसे एकदम उदास बैठे हस? आयो रे माँ। कैसे? घर के भांड़े बर्तन ला तैं काबर लेगे हस बेचे ला? कोन ह किथे, कोन ह किथे? आय? कोन ह किथे? ले आय नथली। आय? ले आय नथली। लाहूँ ना, लाहूँ ना, धीर में खीर का, लाहूँ। अभी 2-4 दिन होत हे, त तैं कैसे मोर ऊपर कुछ भी आरोप ला लगा देथस? त मोर दहेज के सामान ला बेच के मोर बर नथली लाबे? आय? आय? आय, कोन ह किथे? कोन कथे? दे तो टूरा बतात हे। आयो रे माँ। कस रे लेगिस ना? ओ दे, अब लइका झूठ बोलही। अब सुन ना जी, अब का करबे? 1000 के बर्तन रहिस ना, तेल मैं 200 में बेच परेंव भाई, धीर लगा के पैसा इकट्ठा करहूँ कहिके। अब मैं सही चीज ला बतात भाई, अब मोर से गलती हो गे, अब अइसन आज के बाद नहीं करूँ भाई, बात लागे चल। अइसने वजह से तोर बर मैं चिड़चिड़ाथँव तेन ह। नहीं जी, आज के बाद अब मैं वइसन बेचना वाले काम नहीं करूँ, मेहनत करके लाके, कैसनो करके तोर बर सोना के नथली लाहूँ। अउ घर के सामान ह घट गे तेन ह अइसने। ले ना, हो गे ना भाई, सही बता देंव। 1000 के चीज ला मैं 200 में बेच परेंव। सही चीज। तैं खुद चूतिया हस, त कमाए बर नहीं जाते बाहर, ओही ला 200-250 कमा काटे त का होतिस, आखिरकार घर के बर्तन ला बेच दिए ना। ले, गलती हो गे ना, अब कइसे करबे भाई, अब कइसने करो? बता देथंव, मोर सोन के नथली हे, बर्तन चाहिए, फेर चाहिए। हाँ। अब मोला ना महीना भर के जरूरत नहीं, अब 2-4 दिन में का मोर सब सामान ला लाके दे दे, मैं बता देथंव। वादा करे रहे ना कि सामान ला लाके देहां तो नथली लाके देहां कहिके। अउ सामान ला लेगे। एक राम भगवान रहिस, 12-13 साल ले बनवास निकले रहिस हे। एक हरिश्चंद्र राजा रहिस, तेन दुनिया भर के करम करे रहिस हे, अपन भाई बर, अउ तोला कहि दिही। मैं बता देथंव, ठीक नहीं होही। हाँ, हाँ, चल ठीक हे भाई। अब का करों भगवान, का नहीं करों? अब 2-4 दिन के समय मंगे हे। हाँ, एक झन मोर दोस्त कर जाहूँ, उही मोला आइडिया बताही, का करना हे, का नहीं करना हे करके। चल तो बस्ती डहन जान दे, ओ दोस्त सन थोड़ा मुलाकात करके तहूँ आ जाहूँ। चल रे दादा। अरे यार दोस्त हे। अरे, अरे तैं लकड़ी कहाँ लाथस भाई? का करबे, घर में मंगाए रहिसे रांधे बर। हाँ, हाँ। सुन ना भाई। हाँ, हाँ। बड़ा एक ठन समस्या वाले बात आ गे हे भाई। अरे बता, बता का समस्या? अरे का हे, मोर बाई हा मोर ऊपर चढ़ाई कर दे हे यार भाई। हाँ? का बताओं, रात दिन झगड़ा लड़ाई, तैं वादा करे हस, ये चीज होना, मतलब होना, एक महीना पहिले कहे रहिस भाई, अब 2-3 दिन के मोर समय दे भाई, तिही काहीं उपाय बता दे, काय किथे, तैं वादा करे हस, तैं वादा करे हस किथे, तब मैं ओकर से थोड़ा वादा कर डरे हों। ओकर चाल हे, अउ चाल में तैं फंस गे हस। ये चाल न ना, हमू फंसे रहेन एक समय। निकल गे। ऐसे का? मैं तोला बतात हंव, हाँ। ओइसने करबो। सुन। हाँ। अब यही तरीका हे। ऐसे का? अब ये कर दे ना, रामबाण इलाज हे। हाँ। हाँ, पूरा ओखर ना वादा करवाथे ना तोला। हाँ। वो भुला जही वादा करे ला। चल भैया, चल, चल। चल, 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 चल। ओइसने करबो। हाँ, हाँ। हाँ। समझ गे हस ना? हाँ, हाँ। हाँ, चला, बैठ जी, बैठ, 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 हाँ, बैठ। हाँ, हाँ। आगे जी, ले आ का नथली? हाँ, हाँ, हाँ। ले आ ना? हाँ, दे, दे, दे। ए में नथली, हाँ। पहले अभी धर रहा। अब ये दे, दस्तखत कर देवा दे। मन के मैं पूरा स्टाम्प बनवा दिए हंव मैं, हाँ। हाँ? हाँ। ये नथली के स्टाम्प बनथे? हाँ, ओखा नहीं देखा रहे हैं। देखा का चीज के? कहे नहीं यार, तुही मन हवर के हरिश्चंद्र के याद दिलाए हा, ते मोर लंग बेचाए आ रहिस हवय। अब कोई चारे नहीं हे खल्लन। ते दे दस्तखत कर लिए हे, अउ तुमन दस्तखत करहा त 1 साल ले मोर लंग रही, तुम्हार लंग नहीं रहे। ये अपन आप ला कर बेच देही। का? एखर मतलब? त मैं अपन नथनी ला के दिए हंव ना, घर के। हाँ जी, ते इसने करे हे नथली लाए बर? हाँ, ते वादा करे रहेंव ना, तो नथली लाहूं कहिके, त 1 साल तक के इकरे घर में हम काम धाम सब चीज करहूं। 1 साल तक पूरा। ऊंचे अउ खर्चा पानी। हाँ, मैं चिंता मत कर, लोग लइका बर। 10-20 जो कमी रही, लइका मन बर खाई खजना लाके दे दे कर, 1 साल ले दर्शन नहीं दे। हाँ, 1 साल तक के मैं नहीं आऊँ जी। काय वादा पूरा करत हे ना भाई, अब मामूली बात नहीं। भगवान असन हो गे वो हा। ये ले दस्तखत करा त महूं चलाऊं। ले। का सुन ना जी, मोला अइसना नथली भी नहीं चाहिए अउ मैं ना दस्तखत करंव मैं। मैं तोर बिना कइसे रहिहूं तेला बता पहिली, आय? अरे बोला, पहिली ले सोचना रहिसे त बचा गे हे। मोला नहीं चाहिए अइसना नथली, ना मैं साइन करंव। ते कर रहे हस का? नहीं, नहीं करे हंव। नहीं करे हस ना? तैं करबे त होही, तैं कर। हाँ, तैं करबे त हो जाही, इजाजत हे ना भाई, इजाजत मांग। मैं नहीं कर। तब मैं भाई के चाहत हंव, अब वो नहीं। नहीं, नहीं। नहीं, प्राणनाथ, अइसना मत बोल जी। एक बात बता, तीन-तीन झन लइका लोग हे, एक झन मैं हंव, आय? कोन देख रेख करही? गाय गरू के देख रेख कोन करही? आय, अइसना करबे त मोला नहीं चाहिए दे दे नथली। नहीं, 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 तैं वादा करे रहे ना, तैं वादा करे रहे भाई, वादा। अइसना फेरे वादा कोनो दिन अउ ले लेबे। ते मैं अपन पति ल नहीं बेच सकंव भाई, मैं अपन पति ल बेच के नथली थोड़ी ना लेहंव। ले सोचा, मैं 5 मिनट हंव मैं। मैं बेचा गे भाई, मैं धोखा नहीं होना चाहिए मोर लंग। तैं बेचा गे। मैं जात हंव भाई, कइसे करबो? हाँ, अब, हाँ? अइसना मत गोठिया जी, अइसना नहीं करन हमन। एक ठन नथली बर का मैं तोला बेच देहूं? हैं? अतका के? त तैं तो एकदम जिद करत रहे ना। तब देख, शौक ला तो कहेच ला पड़थे ना, कहिहा नहीं त कइसे बनही? ए वजह से मैं कहे, पर मोला का पता रहिस कि तैं अपन आपे ल बेच देबे एक ठन नथली बर। कइसे करबे? वादा कर डरे रहेंव ना ओकरो से, सेठ से, है ना? नहीं, नहीं, मोला ए शर्त मंजूर नहीं हे। मैं अइसना नहीं करंव। अब दोबारा आइंदे से अइसना मैं नहीं करंव, ते मोला माफ कर दे। अइसे ना? हाँ। मतलब गलती तोरे से होगे। हाँ, गलती मोरे से होगे। जिद नहीं करना चाहिए, कोई चीज के वादा नहीं करना चाहिए ना। आइंदे से कभी ना जिद करंव ना मैं वादा लेवंव तोर जगह ले कि मोर बर अइसे कर, ते अइसे ले के, कभी नहीं कहंव। नहीं कहस ना? नहीं कहंव। जइसन हमर घर दुवार में मिलही, वइसे खाबो पीबो। हाँ। अउ सुख शांति के साथ में रहिबो। हाँ। चल घर में चल, लोग लइका कहाँ हे, सकला जतन करबो। हाँ, चल। हाँ।